हमर मारे ए बाबू, झटका न केहू एकर आड़े ए बाबू। अच्छा बुझल? अरे बुझाता। कमर करेंट हमर मारे ए बाबू, झटका न केहू एकर आड़े ए बाबू। आग धधकल बा कहीं ना बूती रे, तोज पातर कमरिया रे हमरे जिला में टूटी रे। तोज मातल कमरिया रे हमरे जिला में टूटी रे। सही कहतनी। म्यूजिक बाय सैमसंग। चंडीगढ़ हो पकड़ नहीं पवलस, अच्छा आ टूटल चौकी तो घरे भेजवलस। अरे तो दबंग जिलाइल बड़ू। सुनो यूपी बिहार रोधन तोर लूट जाई रे। आग धधकल जवानी के भूत जाई रे।